नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। ते इस बेल्लै अस पुज्जे दे आं हीरानगर दे लागै गै इक पंचैत पौंदी ऐ जांडी, ओह्दा ग्रांऽ ऐ सनियाल, जिसी ठंडा पिंड बी आखदे। ठंडे पिंडा दे नांऽ कन्नै बी एह् पिंड जेह्ड़ा मशहूर ऐ। और इत्थूं दे जेह्ड़े चौल न, ओह् पूरे साढ़ी छड़े जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश बिच गै नेईं, पूरे हिंदुस्तान दे जेह्ड़े चौल न उं'दे च, क्योंकि एह् ठंडा पिंड ऐ और ठंडे पानियै बिच इत्थूं दी बासमती दे चौल होंदे न। जेह्ड़े इत्थूं दी बासमती ऐ, ओह् इन्नी खुशबूदार ऐ कि उसी इक बारी चाढ़े दा होऐ ते लाग्गे दिग्गे आह्ले लोक बी आइयै पुछदे, "थुआढ़े घर एह् चौल कुत्थुआं दे आए दे बासमती?" एह् इस ग्रां दी खासियत ऐ। पर एह् अज्ज जिस गल्ला गी लेइयै में इत्थै पुज्जे दा, ओह् गल्ल सारे लोकें आस्तै इक बड़ी जरूरी ऐ और इसी सुनना लोकें आस्तै बड़ा गै, इन्ना गै इंपॉर्टेंट ऐ, क्योंकि साढ़ी जेह्ड़ी केंद्र दी सरकार ऐ, उ'न्न इक टीचा लेदा ऐ कि 2022 तक किसानें दी जेह्ड़ी इनकम ऐ, ओह् डबल करनी। सारे लोक आखा दे, "कि'यां होग डबल भला, कि'यां होनी ऐ?" क्योंकि ट्रेडिशनल खेती किसान करदे हे, जि'यां मुंजी दे टैम मुंजी लाई लेई जां कनक लाई लेई, जेह्ड़ी उं'दे इलाके सब्जी लगदी, ओह्दे कन्नै बड़ी मुश्कल कन्नै किसान दा गुजारा गुजूरा ते चला दा गै हा, लेकिन इनकम गी डबल करने आस्तै एह् जेह्ड़ा सरकार दी तरफा प्रोग्राम चलाए दा, ओह्दे अज्ज में तुहानू दस्सन लगा। मेरे पिच्छे तुस एह् दिक्खा दे ओ, एह् सैकड़े लफाफे मोम दे। एह्दे बिच इक कंपोस्ट, इक खाद ऐ जिसी बमारी निं लगदी, जेह्ड़ी इक लैबार्टरी च त्यार कीती दी खाद ऐ, और इसी पूरा गै बमारियों कोला फ्री कीते दा। कृषि विभाग दी तरफा किसानें गी एह् खाद सप्लाई कीती गेदी ऐ, जेह्दे च ओह् इस खाद दे बिच अपनी बटन मशरूम, जेह्ड़ी ऐ मशरूम जिसी अस लोक बड़े सोआदा कन्नै, चाऽ कन्नै खन्ने, ब्याहें बिच बनदी जां होर कोई जेह्ड़ा बड्डी ओकेजन होंदी घरें च, ते लोक मशरूम दी सब्जी बनांदे, आखदे, "भई केह् बनाए दा?" "में खुंबां बनाई दियां।" इसी खुंब आखदे डोगरी च। ते ओह् खुंबां जेह्ड़ियां, खुंबें दी खेती ऐ, क्योंकि किसान गी जेह्ड़ी ट्रेडिशनल खेती करा दा, ओह् ते उ'नें करनी गै करनी। ओह्दे कन्नै कन्नै अगर खुंबें दा करग बिजनेस, जेह्ड़ा बपार, ते ओह्दी इनकम, क्योंकि 4 म्हीने दी एह् खेती ऐ, इस म्हीने कोला हून एह् जेह्ड़ा अक्तूबर दा पैह्ला हफ्ता ऐ, ओह्दे कोला एह् स्टार्ट होई जाना रढ़ना, ते फिर एह् जनवरी, फरवरी, मार्च तक एह् चलदी ऐ। ते शुरू च अगर एह् टाइम सिर त्यार होई जा ते एह्दा भाऽ मंडी च गै 100 कोला, 100, 150 कोला उप्पर गै लगदा, जेह्दे कन्नै किसान गी बड़ा ज्यादा फायदा होंदा, क्योंकि जेह्ड़ा एवरेज कड्ढी दी ऐ इस फसल दी कमाई दी, ओह् कड्ढी दी ऐ कोई, जे थुआढ़ी 10 रपेऽ लागत आंदी ऐ ते तुहानू 30 टू 40 रपेऽ एह्दे बटोने न, ते किसान गी बड़ा ज्यादा फायदा होना। इ'यै एह्दा मूल मंत्र ऐ इस कमाई गी डबल करने दा। आओ, हून तुहानू एह् दस्सचै, एह् लफाफे तुस मेरे पिच्छें, में कैमरामैन गी आखगा कि एह् कैमरे, एह् जेह्ड़े लफाफे, एह् कि'यां एह् भरे दे न और कि'यां न, ते ओह् गल्लबात बी थुआढ़े कन्नै कराने आं। एह् जेह्ड़ी सारी खाद ऐ, एह् एह्दे अंदर इक सामनै, एह् में कैमरामैन गी आखगा, इक एह् शैड जेह्ड़ा बने दा ऐ नीली टीन आह्ला, एह् कोई 2.5 लक्ख रपेऽ दी कोला ज्यादा लागत कन्नै शायद बने दा, 2 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै, जेह्दे च 75,000 रपेआ कृषि विभाग ने इ'नेंगी सब्सिडी दित्ती दी ऐ, जेह्दे कन्नै एह्दे च इक होंदा, एह् कृषि विभाग ने जेह्ड़ी स्कीम कड्ढी दी ऐ, एह्दे च जेह्ड़ी मशरूम दा पूरा यूनिट ऐ, ओह् ते चलो एह् सारा इं'दे जेह्ड़े इत्थूं दे किसान न उं'दे नांऽ ऐ, पर एह् जेह्ड़ा एह् शैड ऐ, एह् जेह्ड़ा महिलाएं दा जेह्ड़ा सैल्फ हैल्प ग्रुप बनाए दा कृषि विभाग दी तरफा, उस ग्रुप दी महिलाएं गी दित्ता जंदा और महिलाएं दे नांऽ पर एह् सब्सिडी जेह्ड़ी ऐ औंदी ऐ। हून साढ़े कन्नै एह् जेह्ड़ा लान लगे न, एह् जेह्ड़ा मशरूम, उसदे जेह्ड़े किसान न, उं'दे कन्नै साढ़ी गल्ल कराने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? राकेश कुमार शर्मा जी। राकेश जी, एह् दस्सो कि तुस कुत्थों दे रौह्ने आह्ले ते एह् केह् केह् प्रोग्राम ऐ ते कृषि विभाग थुआढ़ी कि'यां मदद करा दा, तुसें केह् अप्रोच कीती और कि'यां होआ? जी, मेरा नांऽ राकेश कुमार शर्मा ऐ। पिंड साढ़ा जेह्ड़ा ऐ सनियाल ऐ, पंचैत जांडी, हीरानगर साढ़ी तसील ऐ, डिस्ट्रिक्ट कठुआ ऐ। ते सानू गी थोह्ड़ी जेही जेह्ड़ी एह् प्रेरणा मिली ऐ मशरूम लाने दी, साढ़े जेह्ड़े पंचैत, अपनी जांडी पंचैत दे जेह्ड़े साढ़े ब्लाक अफसर न, एग्रीकल्चर दे ऑफिसर न, जेह्ड़े फील्ड च आइयै सानूं समझांदे, सानूं दसदे कि सब्जियां लाओ जां मशरूम दी इ'नें सानूं दित्ता ऐ। गौरमैंट ने सानूं सब्सिडी दित्ती ऐ, 75,000 रपेआ जेह्ड़ा शैड बनेआ ऐ, वुमेन सैल्फ हैल्प ग्रुप च बनेआ घर आह्ली दे नाम पर। ते घर आह्ले बी थोह्ड़ी आखा दे कि अस घर बैठियै केह् करना, उ'ऐ माड़ा धूड़ा घर दा हाउस वाइफ बनियै रौह्ना, ओह्दे कन्नै कन्नै घरा दा कम्म बी करचै, कुछ पैसे दी बढ़ोतरी होऐ। ते इं'दी बी थोह्ड़ी मेरे कन्नै योगदान ऐ ते में बी इं'दे कन्नै योगदान करा ना। हून एह् मशरूम अस ला ने ते कन्नै शुक्रिया करने अस अपने डिस्ट्रिक्ट ऑफिसर चीफ साहब दा, संजीव राय जी, जि'नें सानूं कीता ऐ, एह् कुछ कम्म करो किसानो, अग्गें बधो, एह् अपनी इनकम डबल कि'यां करनी ऐ, कम्म करगे ते होनी ऐ। ओह्दे बाद बिच एमडीओ साहब भारत भूषण, उ'नें बी सानूं घर आइयै बड़ी प्रेरणा दित्ती। सुदेश होरें, खजूरिया साहब जेह्ड़े साढ़े ऑफिसर न, उ'नें सानूं घर लेआनियै, चीफ साहब बी घर आए। और एग्रीकल्चर डिपार्टमेंट जिन्नी सहायता करदा, मिगी शायद आखी निं सकदे, बाकी डिपार्टमेंट बी हैन जेह्ड़े किसान कन्नै ताल्लुक रखदे, पर एग्रीकल्चर इक ऐसा डिपार्टमेंट कि अद्धी रातीं बी फोन करो, "महाराज, सानूं कोई जरूरत ऐ", ते जरूरत साढ़ियां पूरियां होआ दियां। और कोई सलाह लैनी तां बी फोन चकोंदा, जां कोई सब्सिडी ओह् बी थ्होआ दी। ते इस जेह्ड़ा एह् 75,000 थ्होआ ते सानूं एह्दे नै थोह्ड़ा बल मिलेआ, कुछ अपना पैसा बी लगदा ऐ, 2.5-3 लक्ख च एह् कंप्लीट होंदा ऐ। पर 75,000 बी इक किसान आस्तै बड़ा ऐ, इक सहायता मिलदी ऐ। अच्छा जी, थुहानू सरकार दी तरफा केह् मिलेआ? हैं? ओह्दा तुसें केह् कीता, केह् बनाया हा? शैड बनाया। ते दसगे जरा सानू अंदर जाइयै शैड भला कदेहा बने दा ऐ। अज्ज इत्थै गे, इत्थै बिजली बी दिक्खो तुस, इत्थै बिजली बी एह्दे अंदर लग्गा दी ऐ। अज्ज बिजली फिटिंग करने आह्ले बी उस्ताद आए दे न। और एह् थुहानू दस्सने आं अंदरा शैड कदेहा बना दा। और एह्दे अंदर मशरूम वास्तै जेह्ड़े रैक त्यार करने होंदे, इ'नें लकड़ियां लाइयै कीते, क्योंकि इसी थल्ले दा बी हवा लग्गै ते उप्परा बी लग्गै। और इसी इन्ना टैम्परेचर एह्दा मेंटेन करना होंदा कि इसी बिल्कुल इ'यां बनाई देना होंदा कि एह्दे अंदर न्हेरा रक्खना होंदा थोह्ड़ा। ते बल्ब ते इ'नें जरूर लाए दे, लाइटां लाई दियां, एह्दे अंदर मैक्सिमम न्हेरा गै रखदा। और इत्थै पानी दा छिड़काव दा इंतजाम बी करने पौंदा। ते इं'दे कोला पुच्छने आं कि तुहानू किन्नी कुछ मदद इत्थै डिपार्टमेंट दी तरफा मिली ऐ एह्दे वास्तै? डिपार्टमेंट थुआढ़े कोल आया होना, दस्सेआ तुहानू भला कनेहा शैड बनाना, कनेहा नेईं। हैं? एह् जेह्ड़ी गड्डी तुस जेह्दे लागै में खड़ोते दा, एह् जेह्ड़ी मेरे पिच्छें ऐ, एह् कृषि विभाग कठुआ दी तरफा एह् आई दी ऐ सरकारी, Department of Agriculture and Farmer Welfare Association, Welfare Kathua दी तरफा एह् आई दी ऐ। डोर स्टैप उप्पर किसानें गी एह् जेह्ड़ा मॉइस्चराइज्ड जेह्ड़ा कंपोस्ट ऐ, ओह् पजा दी। ते एह् दिक्खो कि'यां एह् किसान जेह्ड़े न, ओह् अपना एह् लफाफे इं'दे च भरे दा जेह्ड़ा बर्मी कंपोस्ट, जेह्दे च बटन मशरूम जेह्ड़ी ऐ, ओह् लग्गनी ऐ। और एह् क्योंकि गलियें बिच, संकरी गलियां, इत्थै बड्डी गड्डी जंदी निं ऐ, ते इत्थै इक अग्गें आटो दा इंतजाम कीते दा। ते बड़े घट्ट नॉमिनल किराए पर इ'नेंगी उत्थै जाइयै इं'दे डोर स्टैप, इं'दे घरें दे जित्थै इ'नें शैड लाए दे, उत्थै एह् पजा दे न। ते एह् थुहानू होर बी जेह्ड़े किसान न, इं'दे कन्नै बी थुआढ़ी गल्ल करने आं, क्योंकि इ'नें बी इक मशरूम दा जेह्ड़ा यूनिट अपने घर लाए दा, ला दे न एह् बी। ते एह् जेह्ड़ी स्कीम ऐ, एह्दे बारे च में दोबारा इक बारी थुहानू जानकारी दिन्ना कि एह् स्कीम सरकार दी तरफा वूमेन सैल्फ हैल्प ग्रुप गी दित्ती गेदी ऐ, जेह्दे च 75,000 रपेआ शैड पर सब्सिडी ऐ ते प्लस होर बी केई जेह्ड़ियां मार्केटिंग आह्लियां टीमां बी इत्थै औनियां, जि'नें जिसलै इं'दा माल, एह् जेह्ड़े मशरूम त्यार होनी, जेह्ड़े बटन मशरूम, ते बेचनी कुत्थै, कि'यां, ओह्दे बारे च बी इ'नेंगी डिपार्टमेंट दसदा, क्योंकि इनकम जे डबल करनी ऐ इ'नेंगी ते होग ते फ्ही इ'नेंगी हर स्टैप उप्पर हर चीज जेह्ड़ी ओह् दस्सेआ जाग। हून साढ़े कन्नै इक होर किसान न इत्थूं दे। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ अमन कुमार, में सनियाल गाम दा रौह्ने आह्ला। हां जी। ते में बटन मशरूम 400 बैग लाया एह् सर हुंदी मदद कन्नै। ते दिक्खो हून केह् अग्गें प्रोसीजर चलदा। अच्छा, ते थुहानू बी एह् 75,000 रपेआ जेह्ड़ा सरकार दी तरफा जेह्ड़ा शैड्डा वास्तै मिलेआ? नेईं, मिगी निं मिलेआ। कैं? में एप्लीकेशन नेईं ही दित्ती दी। अच्छा, मौके दी एप्लीकेशन थुआढ़ी नेईं ही लग्गी दी। ते थुआढ़ा शैड अपना ऐ? हां जी, मेरा शैड अपना ऐ। तुस पैह्लें बी मशरूम लाई दी ही कदें? नेईं, में पैह्ले बारी लगा लान। पैह्ले बारी लगे लान। ते केह् लग्गा दा थुहानू, मैह्कमा थुआढ़ी किन्नी कुछ मदद करा दा, किन्ना कुछ थुहानू एह्दे सर बारे? हुंदा सपोर्ट चाहिदा कन्नै, हून दिक्खो। इ'यां पैह्लें सपोर्ट करा दे थुहानू पूरी अजें तक? हां, अजें तक पूरी सपोर्ट कीती इ'नें। थुहानू केह् लगदा कि इस फसल च जिसलै ते त्यार होइयै जिसलै मंडी च जाग, ते क्या एह् जेह्ड़ा थुआढ़ा इनकम ऐ जेह्ड़ी एह्दे च, जेह्ड़ी जिन्नी मेह्नत करगे, ओह् थुहानू थ्होने दी पूरी मेद ऐ? हां, दिक्खो, हून मेह्नत करियै गै। मेह्नत बड़ी जरूरी ऐ। हां। मेह्नत, पैह्लें तुस एह् कदें एह्कड़ा कम्म ते छड़े इत्थै कनक ते अपने धान गै बासमती लगदी ऐ, ते थुआढ़ा पिंड मशहूर ऐ बासमती आस्तै। हां, इ'नें एह् सनाया कि एह् में कोई 400 दे करीब जेह्ड़ा बैग जेह्ड़ा एह् बटन मशरूम दा जेह्ड़ा एह् लाने आस्तै एह् ला दे न, शैड इं'दा अपना ऐ। ते होर एह् काफी उत्साहित न, क्योंकि इ'नेंगी मेद ऐ कि एह् जेह्ड़ी इस फसल दे बाद इं'दी इनकम डबल होई जाग। ते इस्सै रिपोर्ट कन्नै सनियाल ग्रांऽ थमां देओ मिगी इजाजत। नमस्कार।